प्लेन के पौवा अंदर जियत कीड़ा। आज मैं आप मन ला छत्तीसगढ़ के एक अइसना खबर बतात हौं, जेन ला सुने के बाद शराब प्रेमी मन दारू पिए के पहिली 10 घा सोचही अउ दारू के बाटल ला आंखी फाड़ फाड़ के चेक करही। खबर अइसे हे कि राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ ब्लॉक के स्क्रीन म दिखत ए वीडियो ह अभी छत्तीसगढ़ म बिकट चर्चा म हे, जेमा देसी शराब के पौवा म जियत कीड़ा ह तैरत दिखाई देथे। ए पूरा मामला डोंगरगढ़ ब्लॉक के ग्राम कटली म मौजूद शासकीय कंपोजिट शराब दुकान के आय। जेन शराब प्रेमी ए पौवा ला खरीदे रहिस, ओखर भाग्य अच्छा रहिस कि पिए के पहिली ओहा पौवा के अंदर कीड़ा ला देख ओखर वीडियो बना लिस। शराब के सेवन ह शरीर बर कतका नुकसानदायक हे, एला तो हम सबो जानथन, फेर कीड़ा मिक्स शराब ला पियइया व्यक्ति के का हाल होही, ओला सोच के आप मन कमेंट म बतावा। सरकार अउ आबकारी विभाग मन द्वारा छत्तीसगढ़ ला नशा मुक्त नइ बनाए जा सकत हे, त कम से कम शराब ला कीड़ा मुक्त अउ साफ सुथरा वातावरण म बनाए के प्रयास तो करना चाही। आप मन ला बता देथन कि आबकारी अधिनियम अउ विभागीय नियम के अनुसार शराब के हर एक बॉटल ला सील लगाए के पहिली जांच करना अनिवार्य रहिथे, अउ अगर शराब अंदर या बोतल म कोनो प्रकार के मिलावट या जानलेवा सामग्री पाए जाथे, त तत्काल ओ शराब दुकान ला सील कर जिम्मेदार अधिकारी ऊपर कार्यवाही करे के प्रावधान हे। फेर डोंगरगढ़ क्षेत्र म ए सब्बो नियम ह मात्र अउ मात्र कागज तक सीमित हवय। ए पूरा मामला म डोंगरगढ़ आबकारी विभाग द्वारा कार्यवाही करे ला छोड़ सफाई झाड़त बयान दे जात हे कि ए वीडियो के पाछू के नजारा, मतलब जेन बैकग्राउंड दिखत हे, वो हमर क्षेत्र के कोनो शराब दुकान के नोहय। उहें, मामला म कांग्रेस पार्टी अउ स्थानीय विधायक के कहना हे कि राज्य के वर्तमान सरकार ह सुशासन सरकार या कुशासन सरकार, समझ नइ आत हे। सरकार के यही सोच हे कि राज्य के लोगन मन नशा म डूबे रहय अउ कभू आघू मत बढ़ सकय। डोंगरगढ़ विधायक के बयान ल एक घा आपो मन सुन लव। आज सरकार शराबबंदी तो कर नहीं रही है। अपने घोषणा पत्र में, अपने वादों में हर समय उन्होंने शराबबंदी होगा, ये लोगों को विश्वास दिलाया। और जब सत्ता में आ गई, भारतीय जनता पार्टी की सरकार बन गई, तब वो लोग शराब का नीति ला रहे हैं। शराब नीति के लिए उन्होंने कई सारे कदम उठाए। पहले भट्ठियों पर नए नए दुकान खुले, 67 नए दुकान खुले और अभी और नए दुकान खुलने का नीति आ गया है। उसके बाद बॉटल के साइज को लेके, उसकी रूपरेखा को लेके, बदलाव को लेके, कांच का होना चाहिए, प्लास्टिक का होना चाहिए, उसके लिए नई नई नीति ला रहे हैं। लेकिन शराब जो सेवन कर रहे हैं, जो कि पेय पदार्थ है, उसमें सुधार होना चाहिए, नहीं होना चाहिए, इसके लिए कभी उन्होंने कदम नहीं उठाया। और आज कटली, जो कि मेरे विधानसभा क्षेत्र का एक गांव है, जहां दारू के बॉटल पे बड़े से बड़े कीड़े नजर आ रहे हैं, तो वो तो जहरीला हो गया। मतलब आम जनता को जहर देने के काम आज भारतीय जनता पार्टी करना चाह रही है। लोगों को नशे में डूबे रहें और विकास कार्य देखो तो सभी जगह जीरो है। तो ये सुशासन है या कुशासन है, ये समझ नहीं आता है। ये तो साबित है कि लोगों को आप बस नशे में डूबे रहें और वो आगे ना बढ़े, यही सोच रहे हैं। अइसे नइ हे कि डोंगरगढ़ आबकारी द्वारा लापरवाही के पहिली मामला ए, बल्कि एखर पहिली भी एही डोंगरगढ़ क्षेत्र के करवारी गांव म अभी कुछ दिन पहिली मध्य प्रदेश निर्मित बड़ मात्रा म अंग्रेजी शराब ल डंप करे के मामला सामने आए रहिस, जेखर बाद आबकारी विभाग द्वारा कोनो कार्यवाही नइ करे के कारण सरकार ह विभाग के प्रभारी ल निलंबित करे रहिस। अब देखना ए होही कि सामान्य जनता के स्वास्थ्य ले जुड़े शराब म कीड़ा वाले मामला म जिम्मेदार व्यक्ति मन ऊपर आबकारी विभाग द्वारा कार्यवाही करे जात हे कि नहीं। ए पूरा घटना के बारे म आप मन के का कहना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर वीडियो अच्छा लगत होही त ए वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक घटना के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई ह तुमला दे सकय। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।